हाय फ्रेंड्स नमस्ते मो आज देखंतु आपण मानक एक नुआ रेसिपी नहीं आसी फूलकोबी रे ही रेसिपी फूलकोबी आ कोकोलो माछ जोटा कहते तो ये दुईटारे ही ये रेसिपी बना हम देखो फूलकोबी मु भलसे धोई काटी नहीं जाइए टाइप ही छोट छोट पीस कर देखंतु कोकोलो माछ ये आपको कोकोलो माछ कहते नई रे ही मिली थाए छोट साइज ये तो ये माछ को मु भाजी नहीं जाइए देखो भाजी हो आमर माछ एबे मु काढ़ी दउची एबे गोटे मु पैन बसैछि पैन रे किछि तेल दबा एबे रिफाइन तेल ही देइछि कोबी भाजीबा पई तो एबे कोबी गुड़ को आमे भाजी नबा आपण चाहिले छाणी भी नहीं पारिबे मु एठी भाजी नहीं जीवी तो देखंतु फूलकोबी गुड़ को मु तेल रे दे दिछि एबे भाजी नउछि भल यहाँ माने बहुत टेस्ट लगी थाए आपण यहाँ घरे निहाती ट्राए करेंगे यहाँ यही विंटर सीजन रे ही मिली थाए फूलकोबी आ कोकोलो माछ भी अधिक परिमाण रे ही मिली थाए आ बहुत टेस्ट आसी थाए एबे कोबी भाजी होगा भितर देखो आउ एक कड़े बसई देछि से तेल किछि मु दे दउछि मसला एबारे कसिबा कोबी भाजी होगा भितर अब देखो तेल आमर गरम हो आसलानी आमे एथिरे दुईटी तेजपत्र गोटे सुखिला लंका मु दउछि आओ एबे किछि एथिरे जीरा ऐड करबा देखन जीरा फुटी गलानी एबे एथिरे छोट छोट काटी रखिथबा पियाज को ऐड करबा पियाज को गोल्डन ब्राउन होवा पर्यंत आमे या को भलसे भाजीबा एबे देखंतु हम पियाज भाजी हे गलानी भलसे एबे एथिरे मु गोटे टमाटो को काटी रखिछि एबे एथिरे ऐड करछि देखंतु टमाटो सॉफ्ट होगा पर्यंत आम यहाँ को भाजीबा देखंतु टमाटो एबे सॉफ्ट हो ऑलरेडी आसलानी देखंतु पूरा माने सॉफ्ट हो जाइछि एबे एथिरे आमे अदा रसुण जीरा रो पेस्ट को दे दबा देखंतु मु दे दोछि यहाँ एबे भल भाबे कषिबा माने आर कंचा स्मेल जिबा पर्यंत आमे यहाँ भल भाबे कषि नबा देखंतु मु भल भाबे कषि नै जाउछि एबे बहुत टेस्ट आसते घरे यहाँ निहाती आपन थरे ट्राए करेंगे आ मते कमेंट बॉक्स में जनइबे किपरि लागिला आ मो चैनल जल्दी आपन नुआ तो मो चैनल को लाइक करेंगे शेयर करेंगे सब्सक्राइब करेंगे एबे देखंतु मु हळदी पाउडर एथरा ऐड करछि आ किछि स्वाद अनुसार लूण ऐड करबा मैंने लूण दे देछि एबे याको भल से मिक्स कर नबा मसला रे नंदु भल से माको मिक्स करने जाउछि एबे एथरा में काश्मीरी चिली पाउडर ऐड करबा आपण यदि स्पाइसी खाउछन तो रेड चिली पाउडर ऐड करेंगे या कंचा लंका भी काटिकी दे पारिबे एबे एथिरे मु धनिया पाउडर ऐड करूछि चिकन पाउडर भी ऐड करछि चिकन पाउडर या फिश पाउडर आपन जहाँ भी चाहिए आपन टेस्ट हिसाब आपन ऐड कर पारिबे एबे देखंतु मसला रे टिके आमे पानी देकरी कसिबा पानी दबा द्वारा तेल ऊपर को उठी आसे आ भल से कषि हो जाए भल स्मेल भी यार आसी थाए देखंतु मसला ऑलरेडी आम कषि होउछि एबे चलन देखियो आम कोबी किपरि भाजी हेछि देखंतु आम कोबी भाजी हे गलानी ऑलरेडी देखंतु देखंतु भल से तो भाजी हो जाइछि आम एबे या को गोटे प्लेट को काढी नबा एबे पुणी से पैन रे किछि मु तेल दउछि आ मु एठी देखंतु आलू को सिझेई नहीं जाइछि बॉयल हे जे आलू देखंतु आको छोट छोट पीस करी काटी नहीं जाइछि तो सिझा आलू रे बहुत भल टेस्ट आस्थे तो सेति पई मु सिझेई की नैछि एबे या को एथरे अल्प समय भाजीबा टिके ब्राउन होबा पर्यंत आमे या को भाजीबा देखंतु आमे या को भल से टिके भाजी नबा कंचा आलू रे भी आपण बनै पारिबे पर सिझा आलूटा टेस्टटा बहुत भल आसी थाए तो से सिझा आलू रे ही बनैछि एबे देखंतु आम आलू भाजी हो गलानी आमे आगो प्लेट को काढी नबा
ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମ ମସଲା ବି ୟା ଭିତରେ କଷି ହେଇ ଆସିଲାଣି। ଦେଖନ୍ତୁ ଭଲସେ କଷି ହେଇଯାଉଛି ମସଲା। ଏବେ ଏଥିରେ ଆମେ ଆଳୁକୁ ଭାଜି ରଖିଥିଲେ ଯେଉଁ ଆଡ଼୍ କରିବା, ତାକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଏଥିରେ ଆମେ ଯେଉଁ କୋବିକୁ ଭାଜିକି ରଖିଥିଲେ ଆକୁ ବି ଆଡ଼୍ କରିବା। ଭଲସେ ଆକୁ ମିକ୍ସ କରିନେବା। ଆଉ ଟିକେ କଷି ହେବା ପାଇଁ ଏହାକୁ ଛାଡ଼ିଦେବା, ଯେପରି ମାନେ କୋବି ଆଉ ଆଳୁ ସହିତ ମସଲା ଗୁଡ଼ିକ ଭଲସେ ମିକ୍ସ ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ଭଲସେ କଷି ନେଇଯାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାହେଉଛି ଆଉ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଆସିଥାଏ। ନିହାତି ଏହାକୁ ଟ୍ରାଏ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଅଲରେଡ଼ି ଇଏ କଷି ହେଇ ଆସିଲାଣି। ଭଲସେ କଷି ହେଇଗଲାଣି। ଏବେ ଏଥିରେ ଆମେ ପାଣି ଆଡ଼୍ କରିବା। ଯେତିକି ଆପଣ ଗ୍ରେଭି ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ସେଇ ଅନୁଯାୟୀ ପାଣି ଆଡ଼୍ କରିବେ। ତ ମୁଁ ଏଥିରେ ଟିକେ ଝୋଳ ଟାଇପ୍ର ରଖିବି, ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଟିକେ ପାଣି ଦେଉଛି ଅଧିକ। ଦେଖନ୍ତୁ ଏତିକି ହିଁ ମୋର ପାଣି ଦରକାର। ତ ମୁଁ ଆକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା ଆଉ ଫୁଟିବା ପାଇଁ ଏହାକୁ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଆମ ଫୁଟି ହେଲାଣି। ଏବେ ଏଥିରେ ମାଛକୁ ଯେଉଁ ଭାଜିକି ରଖିଥିଲେ ସେ ମାଛ ଗୁଡ଼ିକୁ ଆଡ଼୍ କରିବା। ମାଛ ଗୁଡ଼ିକ ଆଡ଼୍ କରି ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଭଲସେ ଫୁଟିବା ପାଇଁ ଏହାକୁ ଛାଡ଼ିଦେବା। ମାଛ ଗୁଡ଼ିକ ଭଲସେ ଭାଜିଥିବେ ତ ବହୁତ ଭଲ ଟେଷ୍ଟ ଆସିବ। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ବି। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଫୁଟିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। ଆମର ଫୁଟିଲାଣି ଅଲରେଡ଼ି। କଲରଫୁଲ୍ ବି ଦେଖାହେଉଛି। ବହୁତ ମାନେ ଭଲ ଟେଷ୍ଟ ବି ଏହାର ଆସିଥାଏ। ବହୁତ ବଢ଼ିଆ ସ୍ମେଲ୍ ବି ଆସୁଛି ଏହାର। ଏବେ ଏଥିରେ ଆମେ ଗରମ ମସଲା ଆଡ଼୍ କରିବା। ମୋର ଏତିକି ହିଁ ପାଣି ଦରକାର, ତ ସେଥିପାଇଁ ଏଥିରେ ଗରମ ମସଲା ଆଡ଼୍ କରି ଆଉ ଏଥିରେ କିଛି କଟା ଧନିଆ ପତ୍ର ଆଡ଼୍ କରିବା। ଧନିଆ ପତ୍ରର ମାନେ ଫ୍ଲେଭରଟା ବହୁତ ଭଲ ଆସିଥାଏ ଏଥିରେ। ତ ଏବେ ଏହାକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିନେବା। ଦେଖନ୍ତୁ ମିକ୍ସ କରି ନେଇଯାଇଛି। ବହୁତ ଭଲସେ ମାନେ ଦେଖନ୍ତୁ ହେଇଗଲାଣି। ସ୍ମେଲ୍ ବି ଭଲ ଆସୁଛି, କଲର୍ ବି ଭଲ ଦେଖାହେଉଛି ଆଉ ବହୁତ ଟେଷ୍ଟ ଲାଗିଥାଏ। ଆପଣ ଏହାକୁ ଘରେ ନିହାତି ଟ୍ରାଏ କରିବେ। ଯଦି ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ।